संगवारी हो, ए टूरी मन ला आजकल के टोरे बर भाजी नी मिलत हे, त आज हमर दिल ला पटपट ले टोरत हे। ए रही संगवारी हो, ज्यादा। ते कइसे कुटहा जन पर गेस गा, तोला ओतना मारत हों, पिरावत उरावत नइ हे तोला। अब अमिताभ बच्चन कथे, डउका जात ला ठउका नी पिरा मेम साहब। तो ए वाला रहिस डायलॉग संगवारी। हमर मुंह मत खोलवा रोगहा, नहीं तो एक झन गर्लफ्रेंड के खर्चा नहीं उठा सकत, त फुचका बनाए हस। मैं कथे, गर्लफ्रेंड बनाए रहों, डौकी नहीं, जे मैं तोर हर दिन के मनोकामना पूरा करत रहों। का मनोकामना पूरा करत रहों, बता त, का मनोकामना पूरा करत हस? फुचका एक ठा गुपचुप घलो नहीं खावास। कर मेन रोल जो है चैनल में डबिंग करथे यह बॉलीवुड, छॉलीवुड कहीं से। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देख सकत हो हमर बीच छत्तीसगढ़ के एक ऐसे कलाकार हे जे ह पर्दा के पीछे रह के अपन काम करथे अउ लोगन मन ला अपन कॉमेडी के माध्यम से काफी ज्यादा हंसाथे, गुदगुदाथे। तो वो शख्स आज हमर मन के बीच हमर पहुना बन के मौजूद हे। तो ओकर से हम गोठ बात करबो, मिलाबो, जानबो ये कहाँ के रहिथे, कब से यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनावत हे, पूरा चर्चा करबो भैया से। तो भैया जी, सबसे पहली बहुत बहुत स्वागत हे आप मन के। स्वागत भाई आप मन के भी। अच्छा भैया, आप मन के नाम का हे अउ चैनल का हे अउ कौन गाँव रहिथव तेला बताहू। तो सबसे पहली मोर आपके जम्मो दर्शक मन ला मोर तरफ से राम राम हे, जय जोहार संगवारी हो, और आप मन के बहुत बहुत स्वागत हे भैया हमार छोटे से गांव में। जी। और वैसे मोर नाम रे गांव घर में मोला लोकनाथ सिन्हा कथे। अच्छा। और यूट्यूब में आप मन हा राजू सिन्हा के नाम से जानथो। हाँ। तो गांव के नाम कौन से हरे आप मन? हमार गांव के नाम हरे मिंडरका ग्राम पड़थे, जे ह अपन धमतरी जिला के अंतर्गत आथे संगवारी। इहे जन्म होए आपके? हाँ, यहीं से जन्म होए मोर। अच्छा। हाँ। पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो आप मन? पढ़ाई लिखाई मैं ह करे हूँ, 12वीं पास हूँ मैं ह। हाँ। भैया, बात करबो, यूट्यूब में आप मन कॉमेडी के माध्यम से लोगन मन ला काफी हंसाथव, गुदगुदाथव। कब ले यूट्यूब में आ हव, कइसे शुरुआत होइस, एकर कहानी का हे पर्दा के पीछे, ओला बताओ। तो मोर मकसद वैसे नहीं रहिस भैया कि एकदम मैं हा यूट्यूब में ही अपन करियर बनाहूँ ऐसे करके। अच्छा। हाँ, स्टार्टिंग में तो मैं बढ़िया पढ़ाई लिखे में ध्यान देत रहे हूँ, तो बाद में पता चलिस हे कि आदमी मन यूट्यूब से भी फेमस होथे बढ़िया ऐसे करके। तो मैं हा फेमस होए के नहीं, मतलब कि अपन एंटरटेनमेंट, खुद के एंटरटेनमेंट के लिए मैं हा छोटे मोटे इसने वीडियो बना के स्टार्ट करे रहे हूँ। और स्टेटस में डालों मैं हा, तो संगवारी मन में अच्छा रिस्पॉन्स करे। हमन जैसे दोस्त यार रहा स्कूल के ते मन हा, तो मैं सोचे हूँ यूट्यूब में डाल देता हूँ ऐसे करके। तो एक दो ठे ऐसे डाले रहे हूँ मैं हा। और सबसे पहले मैं लॉकडाउन में कुछ बड़े वीडियो डाले रहे हूँ। और जो काफी ज्यादा अच्छा पसंद करिस हे दर्शक दीर्घा मन हा, तो जी। वहीं से सोचे हूँ कि चल इमे थोड़ा देखे जाए ऐसे करके। हाँ, तो वहीं से स्टार्ट होइस भैया। कब के बात हरे, मतलब शुरुआत कौन से सन में करे? ये हा वैसे लगभग 2019 के बात हरे हा। अच्छा। हाँ। डबिंग करथव आप मन ह, तो वो समय कुछ प्रॉब्लम नहीं होत रहिस हे डबिंग करे से? डबिंग करे से उतना प्रॉब्लम तो नहीं हो भैया, काबर कि अब कॉपीराइट जितना ज्यादा घुसबो उतना ज्यादा प्रॉब्लम के सामना करना पड़थे। तो हमन स्टार्टिंग से करत रहे, तो हमला हल्का ही लगे, लेकिन धीरे धीरे जैसे जैसे हमन ह एमे अंदर आहन, तब पता चलिस कि अच्छा माइक के भी जरूरत पड़थे, आवाज ह थोड़ा अलग ही आथे। तो वॉइस क्वालिटी में हम ध्यान देन, और सबसे बड़ी चीज हमर आसपास के माहौल भी एमे बहुत ज्यादा डिपेंड करथे कि हमन ह कौन सी जगह डबिंग ला करत हन। काबर के एमे बहुत सारा चीज ऐसे ऐसे आवाज निकालना पड़थे, जेला नॉर्मल व्यक्ति झझक देही तैसे टाइप के। और तो ओला ज्यादातर घर में नहीं कर सकन, तो बहुत सारा बार हमन ह का करथन, बाहर जाके या फिर खेत खार मन में जाके हमन बनाए लागथे। ऐसे का खेत खार में भी जात रहे हो? हाँ, खेत खार में जाथन, वहाँ का है अच्छा खुल के चिल्लावत बनथे, घर में नहीं बने उतना। हाँ। भैया, तुहर मन के कॉमेडी में हमन जानना चाहबो, ऐसे बहुत कना छत्तीसगढ़िया शब्द जेन ला आज पुराना सियान मन ज्यादा यूज करथे, वैसन टाइप के शब्द के रोल घलो रहिथे, मतलब हाँ। कहाँ से सीखे हो वैसन टाइप के शब्द जेमा एकदम ठाड़ छत्तीसगढ़िया कहे जाए तो? अच्छा, तो ये सब चीज है हमर छत्तीसगढ़ के भाषा से भैया, काबर कि हम शुरू से बचपन से सुनत आवत हन अपन सियान मन के वाणी से, तो उतना सीखे के जरूरत नहीं लगिस हे। और ये मन सब नॉर्मल भाषा के हमन उपयोग करथन। अब हो सकथे आजकल के बहुत सारे व्यक्ति मन ये सब ला भूलत जावत हे, लेकिन हमन काहे शुरू से छत्तीसगढ़ी बोली भाखा में गोठियाथन ना, तो हमन ला उतना नया नहीं लगे। तो ये सब चीज अपन अंदर से ही आ जाथे, वो सब चीज नॉर्मल माहौल से। अच्छा। हाँ। अच्छा, जैसे आप मन कॉमेडी बनाथव तो कैसे मन में विचारथव, कैसे सोचथव कि मोला ऐसन टाइप के कॉमेडी बनाना है? काबर सीजनेबल कॉमेडी भी बनाथव आप मन। हाँ, हाँ। तो ये है तो अब कहाँ ला आथे महूँ नहीं जानों भैया। जैसे मैं बैठथों, मैं अपन ये में बनाए बर बैठथों, ऑटोमेटिक दिमाग में आ जाथे, वही में बना देथों, अलवा जलवा जो भी बनथे तेला। हाँ, ऐसे रथे। एक वीडियो में आप मन के देखे जाए तो आवाज सेम सेम रहिथे, कहाँ ले पाए वैसन कला? उस माता सरस्वती के कृपा है भैया, जो भी अपन निकलथे अलवा जलवा। और मोर प्रयास ही रथे कि हर एक्टर के अलग अलग आवाज में निकाल पाहूँ, लेकिन अलवा जलवा प्रयास रथे भैया जनता तक अपन पहुँचाए के। हाँ, ये हरे। अब मोर पापा हा मिथुन के निकाल लेथे, हाँ, ऐसे ओकरो मदद लेथव? हाँ, वो कभी कभी निकालथे वहाँ। हाँ, तो सब मिलजुल के बनाथन अभी, ऐसे हे माहौल घर के। अभी वर्तमान में भी आप मन एकाध ठो वीडियो डाले हो, याद होही आप मन ला, ओमा के एकाध ठो कॉमेडी सीन सुना देव हमर दर्शक मन ला। अच्छा, तो अभी के एक डायलॉग रहिस हे, जे अक्सर धोखेबाज लड़के मन ला बना रहे हों। हाँ, तो ऐसे रहिस हे। संगवारी हो, ए टूरी मन ला आजकल के टोरे बर भाजी नहीं मिलत हे, त आज हमर दिल ला पटपट ले टोरत हे। ए रहिस संगवारी हो, ज्यादा लंबा नहीं। हाँ। पहली पेमेंट आप मन के के महीना में आए रहिस हे? पहली पेमेंट अब उतना तो गौर नहीं करूँ भैया, अब लगभग एक साल। मोनेटाइज होए के महीना बाद आइस होही? वो लगभग होइस होही, 1-2 महीना बाद ऐसे आइस होही। हाँ, वो कतेक तक आइस होही? आई? कतेक तक? अब वो गलत में भुला गया हूँ भैया। फिर भी कतेक, शुरुआत में कतेक पेमेंट आत होही? ओमे डॉलर बनत रहिस हे, 300-400 डॉलर ऐसे बन जाए। अच्छा। और मेन चीज ये कॉपीराइट के बड़ समस्या रहिथे भैया हमर वीडियो में। हाँ, तो जे हिसाब से हमन ह सोचे रथन कि अच्छा ही से करके उतना नहीं है, लेकिन पब्लिक के प्यार हमला भरपूर मिलथे भैया। हाँ, वही हमन ह खुश हवन। हाँ, वही हमारे लिए बहुत कुछ है, इसी टाइप के है। तो भैया, आप मन ह अभी खाली यूट्यूब करथव कि एकर अलावा अउ कुछ काम करथव? अभी फिलहाल घर के काम करथन भैया, और यूट्यूब तो अपन करतेच हन। हाँ, अब आगे चल के देखथन कुछ, अगर कुछ अच्छा कुछ होथे ते। हाँ, फिलहाल अभी पब्लिक के एंटरटेनमेंट ही करना अच्छा लगथे, ऐसे है। अच्छा, पब्लिक के एंटरटेनमेंट करे में मजा आथे का? मजा आथे, हाँ। अच्छा, तो फुल टाइम ही करथव? अब फुल टाइम ही समझ लो, पार्ट टाइम ही समझ लो भैया, काबर कि फुल टाइम काहे घर के काम ला भी देखना पड़थे। हाँ। तो भैया, अंतिम में हमन ह जानना चाहबो, एकाध ठो ऐसे वीडियो रहिस हे जेन ह दर्शक मन ला काफी पसंद आत रहिस होही, काबर आपके वैसे हर एक कॉमेडी वीडियो आपके चलथे, लेकिन एकाध ठो ऐसे वीडियो रहिस होही जेन ला दर्शक मन खूब पसंद करे रहिस होही, वो वाले डायलॉग आप मन ला याद होही त बोल देते हो। हाँ, रहिस भाई भी हमर लॉकडाउन में रहिस हे। हाँ, जे बड़ वायरल होइस हे, लेकिन अभी डेट में वो वीडियो डिलीट हो चुके हे, ब्लॉक कर दिए गए। अच्छा। काबर के कॉपीराइट के समस्या आई रहिस ओमे। अच्छा। हाँ, तो इसे बीच में एक ठो वीडियो मोर चलत रहिस हे, मोला अच्छा भी लगे, जेला मैं कहा मैं खास करके लड़की का आवाज रहिथे ओमे। हाँ, तो ऐसे टाइप के रहिस हे। हमर मुंह मत खोलवा रोगहा, नहीं तो एक झन गर्लफ्रेंड के खर्चा नहीं उठा सकत, त फुसका बना हस। मैं कहते, गर्लफ्रेंड बना रहे हो, डौकी नहीं, जे मैं तोर हर दिन के मनोकामना पूरा करत रहा हूँ। का मनोकामना पूरा करत रहा, बता, का मनोकामना पूरा करत हस? फुसका एक ठो गुपचुप घलो नहीं खाबस। ऐसे टाइप के रहिस संगवारी हो। मर्द को दर्द नहीं होता, एला हमन छत्तीसगढ़ी में कैसे बोलतिस, तो ओला मैं ट्राई करे हूँ, तो मैं रहिस। मार मारत हल करहन, यहाँ एक लड़की है अमिताभ बच्चन ला। ते कैसे कुटहा जन पर गया गा, तोला उतना मारत हो, पिरावत उरावत नहीं है तोला। अब अमिताभ बच्चन कथे, डौका जात ला ठौका नहीं पिरा मेम साहब। तो ये वाला रहिस डायलॉग संगवारी हो, अच्छा फेमस भी रहिस हे। हाँ, मेन बात है, चार जने बोलबे ना, थोड़ा अजीबे लगथे। और जितना भी रहथे, अकेला जितना रहे, उतना मन में आथे, बहुत सारा चीज मतलब काम करे के हाँ, टकराहा हो गया, हम तो एक्स्ट्रा निकलथे अगर पर्दा के पीछे में रथन त। हाँ, बाकी अलवा जलवा ऐसे बना रथन भैया अपन मन कैसे। हाँ। चल तो सुना एकाध ठो। तो संगवारी हो, हमर बीच ये रहिस हे राजू सिन्हा सीजी, जेकर चैनल के नाम है, और ये अपन चैनल के माध्यम से आप मन ला कॉमेडी वीडियो के माध्यम से डबिंग करके, एकर मेन रोल जो है चैनल में डबिंग करथे यह, बॉलीवुड छॉलीवुड कहीं से भी वीडियो उठा के ओकर मन के डबिंग करथे। और भाई ह लोगन मन ला हंसाथे, गुदगुदाथे। तो भैया ला कोन कोन देखथव, कोन कोन जानत हव, कमेंट करके बताहू हमर चैनल में। अउ भैया, आप मन का कहू हमर चैनल बर, दर्शक मन ला का संदेश देना चाहू? बिल्कुल भैया, आप मन हा, आप एक छोटे से कलाकार बर अतना दूर से आप मन आए हो, सबसे पहले तो आप मन के धन्यवाद मैं चाहूँ। और आपके दर्शक दीर्घा जो आप मन ला देखत हवे, बिल्कुल आप मन से निवेदन है संगवारी हो, भैया ला सपोर्ट करो, काबर कि बहुत अच्छा अच्छा कलाकार मन से भैया इंटरव्यू लेत रथे, ब्लॉगिंग वीडियो बनात रथे। जैसे आप मन मोला सपोर्ट करो, बिल्कुल भैया सपोर्ट करो। अउ हमेशा आवत रहो, आगे चल के भैया से मुलाकात होते रही। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद आप सब मन के। बहुत बहुत धन्यवाद।